पानी के वारे ते मोक ते पीच ते माण्हू मारे था विझन हे जॾहिं हेॾो दरिया खे ख़तरो आहे त उनजे लाइ उथणु खपंदो। हाणे कॉर्पोरेट फार्मिंग आहे असांजो नेक्स्ट टारगेट। छो त मां सुबुह 5:30 बजे बबले मां मैसेज जारी कियो त भली धरणो ख़तमु थिए, मां जो धरणो हलंदो। उमरकोट जे DC 2 लाख एकड़ ज़मीन ॾेई छॾिया। उमरकोट जे DC जे पीउ जी ज़मीन आहे, सिंधियुनि जी ज़मीन आहे। मूंखे फ़ख़्रु आहे त मां पंहिंजो नंढड़ो भली मामूली तिर बराबरि हिसो ॻंढियो आहे सिंध जे काज़ लाइ। मूंखे हिन ॻाल्हि ते फ़ख़्रु आहे ऐं मूंखे फ़ख़्रु आहे त मुंहिंजी जान हली वञे आहे त मूंखे अञा वधीक फ़ख़्रु थिए आहे की MPs MNs खे परेशान थियणु खपे, छो त क़ौम थी पई अथनि। मुंहिंजो त को ॾोह ई न आहे, मां बि इन्हनि वांगुरु हिकिड़ो फ़र्दु आहियां न। मैं तो अकेला ही चला था जाने बे मंजिल मगर लोग आते गए कारवां बनता गया, पोइ त सॼी सिंध निकिरंदी वई। सची ॻाल्हि आहे अस्सलामुअलैकुम ख़वातीन हज़रात, तव्हां मुखातिब तव्हांजो मेज़बान आऊं अहमद खान। नाज़रीन ग्रामी, असां सां गॾु जेका शख़्सियत मौजूद आहे, अगरि ॾिठो वञे त सिंध जेका तारीख़ हींअर रक़म कई आहे, जेके सिंध जा क़ौमी हीरोज़ आहिनि, असां सां गॾु मौजूद आहे अतर अब्बास सोलंकी साहब, जंहिं सिंध जी बका ख़ातिर बबुरलो बाईपास वटि जेके 5-6 ॾींहं धरणा लगातार धरणा हणी करे सिंधी अवाम खे पंहिंजा बुनियादी हक़ वठी ॾिना आहिनि। मां साफ़ ज़ाहिर आहे त अतर अब्बास साहब जंहिं बि केस में अगरि हथु विझे त उन मां साफ़ ज़ाहिर आहे अतर अब्बास साहब जी उन में फतह ज़रूरु थींदी। सो असां सां गॾु अतर अब्बास साहब मौजूदु आहे। सो अचो त उन्हनि सां ॻाल्हि ॿोल करे पुछूं पिया। सभ खां पहिरियां अतर साहब सां तव्हांखे पूरी सिंध जे तरफ़ां मुबारकबाद हुजे। तव्हां जंहिं मुनफ़रिद अंदाज़ सां तव्हां ही केस विढ़ियो आहे सिंधियुनि जो, ऐं माशाअल्लाह सां सिंधी हींअर पुरजोश आहिनि ऐं तव्हां मां ई उमेदूं उन्हनि खे हुयूं ऐं तव्हां उन्हनि खे फतह करे ॾेखारी आहे। सो छा चवणु चाहींदो उन सिंधी अवाम लाइ जेको तव्हां सां शान बशाना गॾु हुया? तव्हांजी वॾी महिरबानी। बाक़ी मां हिकिड़ी तव्हांजी करेक्शन कयां त 5-6 ॾींहं न 12 ॾींहं, अॼु 12 ॾींहं धरणे खे 12 ॾींहंनि खां धरणो हुयो। तव्हांजी हाईकोर्ट बार कराची ऐं कराची बार एसोसिएशन सरफराज़ मेतलो ऐं अहमद नवाज़ वड़ाई साहब, उन्हनि जी क़यादत में ही धरणो लॻो। असांजी त ही तहरीक इरशाद चांडे साहब असांजी 25 फेबरवरी ते मुंहिंजी हाईकोर्ट बार लाड़काना जी इलेक्शन खां पहिरियों 2 ॾींहं 48 कलाक अवल इरशाद साहब पंहिंजी तक़रीर में चयो त केनालनि जो इशू आहे ऐं सिंध जेको आहे सो तमामु घणो हिन सां सफ़र कंदी, नुक़सानु थींदो असांजी सिंध खे, त तव्हां हिन इशू खे खणिजो। मां चयो इरशाद साहब जीअं असां जेकॾहिं मां प्रेसिडेंट थी वियुमि त असां रोज़ानी हाईकोर्ट में एहतिजाज शुरू कंदासीं। इलेक्शन असांजी 27 फेबरवरी ते थी, उनखां पोइ असां एहतिजाज पंहिंजो शुरू कयो थिए। ऐं ही घणो अवल हिननि जे त कन्वेंशन बि न थिया, उनखां घणो अवल पोइ असां शुरू कयोसीं। मां हिकिड़ो ई ॻाल्हि चवंदा, मैं तो अकेला ही चला था जाने बे मंजिल मगर लोग आते गए कारवां बनता गया, पोइ त सॼी सिंध निकिरंदी वई। सची ॻाल्हि आहे त ही को मुंहिंजी हिन में कोई कमाल कोन्हे। मां हिकिड़ो नंढड़ो मामूली वर्कर हो। सॼी सिंध ही सभु क़ौमी कारकुन हुया, सभई सियासी समाजी मज़हबी सभु तंज़ीमूं हुयूं। हितां असांजे लाड़काने जी त वॾे में वॾी क़यादत अलामा राशिद महमूद सुमर साहब वारा असां सां गॾु हुया। उनखां अलावा अलाए केतिरा क़ौमी कारकुन असां सां गॾु हुया। ज़ुल्फ़िकार भुट्टो साहब जूनियर उहो असां सां गॾु हुयो। उन असां गॾु नसीराबाद में वॾो जलसो कयो हुयोसीं। मां हाईकोर्ट बार में उनखे दावत ॾेई घुरायो, साईं ज़ैन शाह खे दावत ॾेई घुरायो। पोइ ही नंढियूं नंढियूं कावशूं हुयूं ऐं असांजो सनान कुरैशी साहब मूं वटि पाण हली आयो ऐं इहो पहिरियों दफ़ो मूं वटि आयो ऐं मूंखे मुबारकबाद ॾिनई मुंहिंजे सदर थियण ते ऐं असांजी तहरीक ते असांजी मुबारकबाद। उन वक़्तु अञा धरणा वरण जा ऐलान न थियल। अच्छा जी सर, ॾिसो जीअं ही हिकिड़ो पाणी जो मसइलो हुयो, सिंध जा जेके वसीला खपाया पिया वञनि, न सिर्फ़ु पाणी, ही त हिकिड़ो पाणी तव्हां उनखे हाईलाइट कयो त माशाअल्लाह सां पूरी सिंध तव्हां सां गॾु थी बीठी, पर तव्हां ॾिसो त अहिड़ा ई सिंध जा खोड़ वसीला आहिनि जेके पॉलिटिशियन जे तरफ़ां ई सिंध जा वसीला सिंध खां खणी करे ॿिए हंधि खपाया पिया वञनि। पर ॾिठो वेंदो आहे त पूरी दुनिया में जिथे बि जंहिंखे बि समुंड लॻंदो आहे स्टेट खे, त उहो स्पेशली घणो डेवलप हूंदो आहे। पर बदकिस्मती सां असांजी सिंध खे अरबी समुंड लॻण जे बावजूद बि, ट्रेड सॼो हितां थियण जे बावजूद बि, उनखां बाद बि असांजी पूरी सिंध हिकिड़ी ईअं आहे जीअं हिमल ताईं का बि ख़ासि डेवलपमेंट सिंध जे अंदरि नज़र न पई अचे। बैड गवर्नेंस आहे न, हुकूमतुनि इहो न कयो आहे न। इन पब्लिक जो बि थोरो घणो ॾोह आहे त जॾहिं वोट जो इस्तेमालु कनि था सही कनि। बसि असांखे त सियासत न आहे करणी, पर सियासत में सभु त ख़राबु माण्हू न आहिनि। मां हमेशह चवंदो आहियां त पीपुल्स पार्टी में भला सभु ख़राबु माण्हू छा, पीपुल्स पार्टी में बि खोड़ सुठा माण्हू आहिनि। त वोट जो इस्तेमालु सही कनि, जॾहिं पब्लिक सही कंदो ऐं जेके सियासत जिन खे करणी आहे उहे ई कंदा। असां त वरी बि ईअं ई वर्कर हूंदासीं। तव्हांजी हेॾी एक्टिविटी खां बाद मां सम्झा पियो त लाड़कानो जा MPs MNAs परेशान थी विया आहिनि त अतर अब्बास साहब एक्टिविटीज़ में आयो आहे त असांजी सीटुनि खे ख़तरो आहे। छा मुस्तक़बिल में प्लान आहे नौजवाननि खे मॉनिटर करण जो? न, मुंहिंजो त को सियासत में कोई प्लान कोन्हे, न मां सियासत में हिसो वठंदुमि ऐं जॾहिं मां का ॻाल्हि कंदो आहियां त उन ते बीहंदो आहियां, तव्हांखे ख़बर आहे मुंहिंजी। बाक़ी MPs MNAs खे परेशान थियणु खपे, छो त क़ौम थी पई अथनि। मुंहिंजो त को ॾोह ई न आहे। मां त
मां बि इन्हनि वांगुरु हिकिड़ो फ़र्दु आहियां न, त मुंहिंजी त का हैसियत कोन्हे का। बाक़ी MP जे में परेशान थियनि, हे हक़ हाणे वठंदनि, हे क़ौम थी पई अथनि। हाणे नंढे नंढे ॿार जी तरबियत इहो कंट्रीब्यूशन असांजो हूंदो त असां हिन जी क़ौम जी तरबियत, अंग्रेजी में हिकिड़ो चवणु आहे ब्लेसिंग इन डिस्गाइज़। केनाल जो उन्हनि फ़ैसिलो करे क़ौम जी तरबियत करे छॾी, दिस इज़ ब्लेसिंग इन डिस्गाइज़। हाणे केनाल त हूअं ई वापसि हलिया विया। मां डे 1 खां चवंदो हुअमि त जेसि ताईं हिकु बि सिंधी जहिड़ो आहे केनाल न ठहंदो, मूंखे त पक ई आहे अल्हम्दुलिल्लाह सुम अल्हम्दुलिल्लाह अल्लाह ताला ते पूरो पूरो यकीन हो। और हाणे क़ौम पाण उथी आहे पंहिंजा हक़ पाण वठंदी। हींअर बबुल्लो बाईपास बिल्कुलु ट्रैफिक क्लियर थी हाणे हाणे ट्रैफिक क्लियर आहे, बिल्कुलु ख़ाली आहे। अच्छा, आवाम खे छा मैसेज ॾियणु चाहींदो? आवाम जेका तव्हां सां ऐं आमिर नवाज़ वड़ाइट सां शान बशान गॾु हुई, ऐं उन्हनि खे तव्हां मां जेके उमेदूं हुयूं माशाल्लाह सां तव्हां उन्हनि उमेदुनि ते पूरो उतरी करे सिंध खे हिकिड़ी फतह जो जशन जो ॿुधायो त सिंध में जेकॾहिं आवाम शौरी आफ्ताब थिए थो त आवाम सभु कुझु करे सघे थी, त उहो तव्हां आवाम खे ॿुधायो। हाणे आवाम खे छा मैसेज ॾियणु चाहींदो? आवाम खे इहो मैसेज आहे त यूनाइटेड रहनि, वधीक पंहिंजे हक़ जे लाइ उथनि। ओड़े पाड़े में मिटनि माइटनि में ज़मीन ते पाणी जे वारे ते मोक ते पीच ते माण्हू मारे था विझनि। हे जॾहिं हेॾो दरिया खे ख़तरो आहे त उनजे लाइ उथणु खपंदो। हाणे कॉर्पोरेट फार्मिंग आहे असांजो नेक्स्ट टारगेट, छो त मां सुबुह 5:30 बजे बबले मां मैसेज जारी कयो त भली हे धाणो ख़तमु थिए, मुंहिंजो धाणो हलंदो, मुंहिंजी तारीख़ हलंदी। कॉर्पोरेट फार्मिंग जेका सिंध जी लखें एकड़ ज़मीन आहे उहा त कंपनियुनि खे ॾेई छॾियो, त इन जे असां ख़िलाफ़ु आहियूं। जेको खेड़े सो खाए, सिंध जी ज़मीन सिंधियुनि जी आहे, कंहिंखे न ॾींदासीं, वापसि वठंदासीं। जेके इहे 2 लख उमरकोट जे DC 2 लख एकड़ ज़मीन ॾेई छॾिया, उमरकोट जे DC जे पीउ जी ज़मीन आहे, सिंधियुनि जी ज़मीन आहे, अच्छा जी, वापसि वठंदासीं। जीअं तव्हां ॾिठो त सिंधी अवाम एतिरो लीडर्स जेके आहिनि सिंध में तमामु जेके सिंसियरिटी, जीअं तव्हां आयो त सिंध में ॾाढी कमी आहे। अगरि सिंसियरिटी सां तव्हां जहिड़ा माण्हू सिंधी माण्हुनि खे लीड करनि था त सिंधी माण्हू बिल्कुलु कोऑपरेट करण लाइ तयारु आहिनि। त छा मुस्तक़बिल में तव्हांजो को अहिड़ो प्लान आहे त सिंधी अवाम खे बुनियादी हक़ ॿिया वठी ॾियण लाइ ईअं ई लाइ अमल को अचे? लीडर जी ख़बर न आहे, बाक़ी मां बि हिकिड़ो आम फ़र्दु आहियां, मां बि आम नंढिड़ो वर्कर आहियां। हे बि मूं वांगुरु बसि पंहिंजा हक़ वठंदा, बसि लीडर त न आहियूं, मां बि त हिकिड़ो आम वर्कर आहियां बसि। जंहिं तरह सां तव्हां सिंधी अवाम जो केस विड़ियो आहे, माशाल्लाह सां मां सम्झा पियो त सिंधी अवाम पूरी तारीख़, जॾहिं असांजी औलादनि जी बि औलाद ईंदी तॾहिं तारीख़ पढ़ी वेंदी त लाज़मन तव्हांखे क़ौमी हीरोज़ जीअं तव्हांखे यादि कयो वेंदो। मूंखे फ़ख़्रु आहे मां सिंध जे लाइ कुझु करण जे क़ाबिल हुयुमि। मूंखे फ़ख़्रु आहे त मां पंहिंजो नंढिड़ो भली मामूली तिर बराबरि हिसो ॻंढियो आहे सिंध जे काज़ लाइ। मूंखे हिन ॻाल्हि ते फ़ख़्रु आहे, ऐं मूंखे फ़ख़्रु आहे त मुंहिंजी जान हली वञी आहे त मूंखे अञा वधीक फ़ख़्रु थिए आहे। इन ते त मूंखे फ़ख़्रु आहे। आई एम प्राउड टू बी अ सिंधी। मां चवंदो आई एम प्राउड टू बी पाकिस्तानी, बट आई एम मोर प्राउड टू बी अ सिंधी। आई एम प्राउड टू बी अ मुस्लिम, बट आई एम मोर प्राउड टू बी अ शिया। माशाल्लाह। जी नाज़रीन, ही हुयो अतर अब्बास सोलंकी साहब, जंहिं असां सां ॻाल्हि ॿोल करे ॿुधायो त हिननि सिंध जो जेको केस विड़ियो आहे उनमें फर्दर कीअं कामयाबी मिली। वॾी महिरबानी, वधीक मिलंदासीं हिकिड़े नए प्रोग्राम सां गॾु, नए इशू सां गॾु। कैमरामैन सिराज अहमद सां गॾु आऊं आहियां जो होस्ट अहमद ख़ान।